पूरा चारों ओर ला देखा, बहुत ही खूबसूरत नज़ारा है। जगह पिकनिक विकनिक मना सकत हा आप मन। ये दे पहले से चूल्हा उल्हा। संगवारी मन ला राम राम। त संगवारी हो, आप मन के लिए फिर से एक नवा वीडियो मैं लेके आ गए हाँ। त संगवारी हो, आप मन न्यू ईयर बा पिकनिक बर जगह वगह कुछ व्यवस्था करे हा कि नहीं करे हा, ओला मोला बताहा। वही पिकनिक के जगह ला मैं भी अभी देखे आत हाँ, एक ठा मस्त पिकनिक स्पॉट के जगह है संगवारी हो। ओला चला मैं आप मन ला बताहा, वीडियो में बने रहा। बहुत ही सुंदर आहे, यहाँ पिकनिक मना सकत हा आप मन आके संगवारी हो। चला वीडियो में बने रहा। अभी जात हन, एदे देखा मस्त जंगल वंगल के नज़ारा है। ये जगह पिकनिक विकनिक आप मन आ सकत हा, बहुत ही सुंदर मस्त। त संगवारी हो, चला वीडियो में बने रहा और वीडियो लाइक कर दिहा। त संगवारी हो, फाइनली देखा दे, ये जगह पिकनिक विकनिक मना सकत हा आप मन। ये दे पहले से चूल्हा उल्हा तो बने हे ये जगह। ये दे मस्त आम के पेड़ हे और मस्त एक भांवर मस्त छाँय करे संगवारी हो। और नीचे में आप मन बैठ के खाना वाना बना सकत हा। ये जगह पिकनिक विकनिक मना सकत हा। त संगवारी हो, देखा बहुत मस्त जगह है। ए जगह ला आप मन आना चाहत हा त यह चंद्रपुर से लगभग 10 किलोमीटर की दूरी में है और सारंगढ़ से 25 किलोमीटर की दूरी। ए लात नाला कथे, वही नरवा के तीर में है, जोगनी गांव के जस्ट साइड में है पैलेस ह। अगर आप मन यहाँ पिकनिक आना चाहत हा त जरूर से नया साल बा आहा। अउ चला, अउ कुछ कुछ बताबो ए जगह के सीन मन ला आप मन ला। अउ देखा एती दे रुख रही मन पूरा जंगल सही दिखत हे। ए दे देख सकत हा संगवारी हो, मस्त मस्त जगह हे। ए दे रुख रही हे जगह। अउ अभी एती नरवा भी हे, वो नरवा ला भी मैं आप मन ला बताहा, जहाँ आप मन पानी वानी ला सकत हा नहाए बा, अपन के नहाए वहाए बा वहाँ जा सकत हा। मस्त नरवा हे संगवारी हो, नरवा के आप मन एंजॉय भी कर सकत हा, मस्त नहा सकत हा डुबक डुबक के, एती ओती फुल एंजॉय कर सकत हा। काफ़ी मस्त जगह हे, आप मन ला बहुत पसंद आही ये जगह ला, एक बार आके जरूर देखिया। त संगवारी हो, चला मैं अभी लेके जात हूँ तुमन ला नदिया अउ बताहा। तो चला संगवारी हो, वीडियो में बने रहा। संगवारी हो, आप मन ला एक बार मैं नदिया ला भी बता देत हाँ, जिहाँ से आप मन पानी वानी अउ नहाए के खूब मजा ले सकत हा। बहुत ही सुंदर नदिया हे। त आप मन पिकनिक कहाँ जहा, ओला मोला नीचे कमेंट में भी बताहा। और संगवारी हो, वीडियो में बने रहा। तो संगवारी हो, देख सकत हा, अभी ये दे हमन नदिया आ गए हन। अउ ये दे का पूरा झुंझाट हे गा ये जगह। ए जगह ल नहीं दिखत हे नरवा ह, लेकिन पानी ल देखा, बड़ भरे हे दे पानी ह। ए दे, ए जगह नहीं नहाए गा। त संगवारी हो, रुका, मैं अभी जात हूँ, तुमन ल बताहा। अउ संगवारी हो, आप मन ला मैं एक ठा फर बतात हाँ, मतलब फल ए ओहा, ओला कमेंट में बताहा हो का फल ए तेला। त देखा, ये का फल ए, नीचे कमेंट करके बताहा, जोन जोन जानत हो। हमर छत्तीसगढ़ के मन तो जानतेच होही एला। ए दे पेड़ ला भी देख सकत हा। ए पत्ता ए दे। संगवारी हो, एक और जगह बताबो, ओकर बाद तहाँ वीडियो ला एंड करबो। त चला, वीडियो में बने रहा। अभी कुछ ऐसे नज़ारा दिखाए लगत है आप मन ला, जेला आप मन देखिया त बहुत ही खुश हो जहा। ये ह ऐसे सीन है ना संगवारी हो कि यहाँ कोई कॉमेडी वीडियो वगैरह भी शूट कर सकत हा, और जैसे हॉरर पिक्चर भी बन सकत है, जगह डरावना सीन टाइप से है संगवारी हो जगह। त चला, वीडियो में बने रहा। अउ मैं आप मन ला वो जगह ल बतात हूँ, बहुत ही डरावना जगह है संगवारी हो जगह। त नया साल बर ए जगह पिकनिक विकनिक मनाए हा, त वीडियो भी बना सकत हा आप मन। बहुत ही सुंदर हे। अउ फाइनली मैं वो जगह ला आ गे हँव, आप मन देखा दे। अभी मैं खड़े हँव, पूरा चारों ओर देख सकत हा, पूरा ये जगह अतना रुख हे ना कि झन पूछा संगवारी हो, ऐसे लागत हे कि कुछ जंगल वंगल आ गे हँव बागी रे। देख सकत हा संगवारी हो, बहुत ही सुंदर हे। त संगवारी हो, अगर आप मन यहाँ पिकनिक आना चाहत हा, त मैं तो वैसे वीडियो में बोल चुके हँव कि हाँ, अतका अतका दूर में हे बोल के। त संगवारी हो, देखा, पूरा चारों ओर ला देखा, बहुत ही खूबसूरत नज़ारा हे। मोर दोस्त मन अभी ओती खड़े हे, मैं अकेला अभी वीडियो बनाए आए हँव संगवारी हो। त चला संगवारी हो, अउ बहुत बहुत दूर तक हे संगवारी हो, बहुत बहुत नज़ारा इहाँ, खूबसूरत खूबसूरत नज़ारा हे, जेला आप मन देखिहा ना त बहुत खुश हो जाहा। त संगवारी हो, न्यू ईयर बर पिकनिक शायद हमन ए जगह ला आ सकत हन, त ओकर भी आप मन ला वीडियो बनाबो, ओला भी बताबो। त संगवारी हो, चला नदिया ला बता देत हँव, ओकर बाद वीडियो ला एंड करबो। फिर तहाँ मिलबो एको ठन नवा वीडियो में, अउ चैनल ला सब्सक्राइब कर लिहा नवा नवा वीडियो देखे बर। त चला संगवारी हो, अभी आप मन ला मैं नरवा दिखाए लाने हँव, जहाँ से आप मन नहा वहा के फुल एंजॉय कर सकत हा। अउ देखा, अभी नरवा में आप मन ला बतात हँव, बहुत ही सुंदर नज़ारा हे। ये देख सकत हा संगवारी हो, ये हरे नरवा। त ये देखा संगवारी हो, ये जगह आप मन आके नहा सकत हा फुल एंजॉय के साथ म। अउ ये डहार से आप मन वो जगह ल जा सकत हा पिकनिक के, अउ वहाँ से आके ये जगह नहा सकत हा। ये जगह ये पचड़ी वचड़ी हे, लेकिन सावधानी से आप मन ला नहाए बर लागही संगवारी हो। ये जगह काफ़ी पत्थर वत्थर हे, जेला आप मन के मतलब ध्यान में रख के नहाए बर लागही। अउ देखिया, मंगर वंगर भी आहे नदिया म, चाप चबी दिही त हमन झन कहिहा त। त संगवारी हो, जगह आप मन ला कैसे लागिस, मोला नीचे कमेंट करके बताहा। अउ ऐसने नवा नवा वीडियो देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब कर लिहा संगवारी हो। मिलबो एको ठन नवा वीडियो में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम, मया दुलार बनाए रखे संगवारी हो।